आई भगवान कन्हैया के वियोग में गोपी लो व्याकुल बा। कहता कि काहे कन्हैया तू तो छलिया के काम करत रह। कहता लो कि जसोदा के लाला तोहरो अरे तनी ना बुझाला कान्हा बंसी वाला हो कान्हा बंसी वाला ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। जसोदा के लाला तोहरो जसोदा के लाला तोहरो तनी ना बुझाला कान्हा बंसी वाला हो कान्हा बंसी वाला। ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। गोपी लो राधिका जी कहतनी उद्धव जी के हाथ से पाती भेजले बनी तनी ओकरा के पढ़ी। भेजले बानी पाती पढ़ी हो उद्धव जी के हाथे। भेजले बानी पाती पढ़ी हो उद्धव जी के हाथे। बाड़ तू मगन आखिर के करा हो साथे। बाड़ तू मगन आखिर के करा हो साथे। कहता लो हंस के बोले वाला तोहरो हंस के बोले वाला तोहरो दिला बाटे काला कान्हा बंसी वाला हो कान्हा बंसी वाला। ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला कान्हा बंसी वाला। कहला कि हम एकदम तनिए दिन में चली आए। देखो तनी कई साल बीत गई। राधिका जी रो तरिए कह तरी आजकल करत करत होई गईल कई साल। आजकल करत करत होई गईल कई साल। भइल बा बेहाल तहरा राधा के बुरा हाल। भइल बा बेहाल तहरा राधा के बुरा हाल।
तहरा बिना बुझाता कि कई साल खानी बीतता। आखिर बताओ तू अइबो कही तोहरो जुदाई हमसे, तोहरो जुदाई हमसे तनी ना सहाला। कान्हा बंसी वाला हो कान्हा बंसी वाला ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला। कान्हा बंसी वाला ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला। कान्हा बंसी वाला जय हो जय हो। और राधिका जी कहते लास्ट भाव लागता असरे में काटो तानी गोपाल जी हो दीनावा। असरे में काटो तानी गोपाल जी हो दीनावा। छिलले मन मोहन बाड़े नयनवा के नीनावा। छिनले मन मोहन बाड़े नयनवा के नीनावा। और का परल बाड़े पाला गिरी, परल बाड़े पाला गिरी संग दिल के भाला। कान्हा बंसी वाला हो कान्हा बंसी वाला तो ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला। कान्हा बंसी वाला ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला। कान्हा बंसी वाला ऐसे केहू छोड़ी के कहाँ जाला। कान्हा बंसी वाला।